माँ शारदे म्यूजिक खजरवाड़ा दरभंगा। सुना ये भौजी माना कहनिया कहत पकड़ ली पैया हो। अच्छा? सुना ये भौजी माना कहनिया कहत पकड़ ली पैया हो। ना हो। अपना बहिन से सेटिंग करा दा बन जाइबो कर हम सैया हो। अपना बहिन से सेटिंग करा दा बन जाइबो कर हम सैया हो। ये हो देवर जी माना कहनिया बहिन के बनाई न सैया हो। ये हो देवर जी माना कहनिया बहिन के बनाई न सैया हो। अपना बहिन से सेटिंग करा दा बन जाइबो कर हम सैया हो। कतनो पकड़ बह पैया ये देवर माने न तहार भैया हो। पहली नजर में ओकरा देख के भैनी पागल हो। पागल करे चक्कर में रहिले रात रात भर जागल हो। तो हम का करी झूठा हो के सुनो देवरू पीछा ओकरा पड़ेला कातिले याद है ओकरा झूठा हो तुम्हारेला जर जइबा देवरू सिगरेट के जैसे बहिन हटे मोर चलैया हो। जला दिए देवरू सिगरेट के जैसे बहिन हटे मोर चलैया हो। अपना बहिन से सेटिंग करा दा बन जाइबो कर हम सैया हो। कतनो पकड़ बह पैया ये देवरू माने न तहार भैया हो। कथी कमी बा हमारा में माना तू करलू काहे खातिर दिलवा हमर भौजो तू जोड़लू। ऐसा नहीं बाबू दिन भर घूमेला तू कॉलेज में पढ़ेली साइकिल पर चढ़ेला तू बुलेट पर चढ़ेली। अमृतवारा के सुनाए भौजी कदन तनी भलैया हो। अच्छा? लक्ष्मण संदीप रंजन के नजर में बनन तू कसैया हो। अपना बहिन से सेटिंग करा दा बन जाइबो कर हम सैया हो। कितनो पकड़ बह पैया ये देवर माने न तहार भैया हो। कौनो उपाय नहीं है।